का हो करे जा का करत हरु। अरे बाप रे माई बहुत कपड़ा फीचे के पड़ता। तू तो बड़ा घमंड करत रहलू कि हमरा चार गो भौजाई बाड़ी सन। चारू भौजाई त कहाँ गइल बाड़ी सन। चार गो भौजाई बाड़ी से सब मारवाओ तैसे सब मारवाओ तरी से भौजाई से हमरा से कपड़ा खींचवाओ तैसे। का हो चारू भौजाई तारा के का बुझे तरी से हो। हमरा के नौकरानी समझ के रख ले बालो। तो चारू भौजाई सन का करबू अगर ना कुछ करे सन। गांठ के मुंह आदे हम रोंडो लोग इनके भथियान फाड़ दे हैं चारू भौजाई सके। तब हो ससुरा रहलू तो बड़ा फिन फिन हाथ रहलू कि नैया में हमारा राज रहेला। अब तब फींचत फींचत तार कथी ले खुल जाता। खींचत खींचत हमर जीन्स खुल गइल बा हेले। जीन्स खुल गइल बा हमर खींचते खींचते का करी बड़ा मजबूरी। तार जींसो खुल जाता कुछ दिन में देखिए जे तार सब कुछ मत खुल जाए। तनी कुछ कह भौजाई सन का। पूरे चार गो भौजाई बड़ी से मारवाओ तरी सो ठीक बा।